पातु मे पद्मा कण्ठं पातु हरिप्रिया नासिकां पातु मे लक्ष्मी कमला पातु लोचने केशान् केशवकान्ता च कपालं कमलालया जगत्प्रशूर्गण्डयुग्मं स्कन्धं सम्पत्प्रदा सदा ॐ श्रीं कमलवासिन्यै स्वाहा पृष्ठं सदावतु ॐ ह्रीं श्रीं पद्मालयायै स्वाहा वक्षः सदावतु पातु श्रीर्मम कङ्कालं बाहुयुग्मं च ते नमः ॐ ह्रीं श्रीं लक्ष्म्यै नमः पादौ पादु मे सन्ततं चिरम् ॐ ह्रीं श्रीं नमः पद्मायै स्वाहा पातु नितम्बकम् ॐ श्रीं महालक्ष्म्यै स्वाहा सर्वाङ्गं पातु मे सदा ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै स्वाहा मां पातु सर्वतः इति ते कथितं वत्सा सर्वसम्पत्करं परं सर्वैश्वर्यप्रदं नाम कवचं परमाद्भुतम् गुरुमभ्यर्च्य विधिवत् कवचं धारयेत्तु यः कण्ठे वा दक्षिणे बाहीश सर्वं विजयी भवेत् महालक्ष्मीर्गृहं तस्य न जायाति कदाचन तस्य ध्यायेव सततं च जन्मनि जन्मनि इदं कवच मज्ञात्वा भजे लक्ष्मीं समन्दधि शतलक्षप्रजापेऽपि न मन्त्रं सिद्धिदायक ध्यानम् श्वेतचम्पकवर्णाभां शतचन्द्रसमप्रभां वह्निशुद्धां सुखाधानां रत्नभूषणभूषिताम् ईषद्दास्य प्रसन्नास्यां भक्तानुग्रहकारिकाम् सहस्रदलपद्मास्थां स्वस्थां च सुमनोहरम् शान्तां च श्रीहरेकान्तां तां भजे जगतां प्रसून् मनुः ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमो महालक्ष्मी स्वाहा ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमो महालक्ष्मी स्वाहा ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमो महालक्ष्मी स्वाहा मस्तकं पातु मे पद्मा कण्ठं पातु हरिप्रिया नासिकां पातु मे
लक्ष्मी कमला पातु लोचने केशान् केशवकान्ता च कपालं कमलालया जगत्प्रशूर्गण्डयुग्मं स्कन्धं सम्पत्प्रदा सदा। ॐ श्रीं कमलवासिन्यै स्वाहा पृष्ठं सदावतु। ॐ ह्रीं श्रीं पद्मालयायै स्वाहा वक्षः सदावतु। पातु श्रीर्मम कङ्कालं बाहुयुग्मं च ते नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्म्यै नमः। पादौ पादु मे सन्ततं चिरम्। ॐ ह्रीं श्रीं नमः पद्मायै स्वाहा पातु नितम्बकम्। ॐ श्रीं महालक्ष्म्यै स्वाहा सर्वाङ्गं पातु मे सदा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै स्वाहा मां पातु सर्वतः। इति ते कथितं वत्सा सर्वसम्पत्करं परं सर्वैश्वर्यप्रदं नाम कवचं परमाद्भुतम्। गुरुमभ्यर्च्य विधिवत् कवचं धारयेत्तु यः कण्ठे वा दक्षिणे बाहीश सर्वं विजयी भवेत्। महालक्ष्मीर्गृहं तस्य न जायाति कदाचन तस्य च्छायैव सततं च जन्मनि जन्मनि। इदं कवच मज्ञात्वा भजे लक्ष्मीं समन्दधि शतलक्षप्रजापेऽपि न मन्त्रं सिद्धिदायक। ध्यानम् श्वेतचम्पकवर्णाभां शतचन्द्रसमप्रभां वह्निशुद्धां सुखाधानां रत्नभूषणभूषिताम् ईषद्दास्य प्रसन्नास्यां भक्तानुग्रहकारिकाम् सहस्रदलपद्मास्थां स्वस्थां च सुमनोहरम् शान्तां च श्रीहरेकान्तां तां भजे जगतां प्रसून्। मनुः ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमो महालक्ष्मी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमो महालक्ष्मी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमो महालक्ष्मी स्वाहा। मस्तकं पातु मे पद्मा कण्ठं पातु हरिप्रिया नासिकां पातु मे लक्ष्मी कमला पातु लोचने
केशान् केशवकान्ता च कपालं कमलालया जगत्प्रशूर्गण्डयुग्मं स्कन्धं सम्पत्प्रदा सदा। ॐ श्रीं कमलवासिन्यै स्वाहा पृष्ठं सदावतु। ॐ ह्रीं श्रीं पद्मालयायै स्वाहा वक्षः सदावतु। पातु श्रीर्मम कङ्कालं बाहुयुग्मं च ते नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्म्यै नमः। पादौ पादु मे सन्ततं चिरम्। ॐ ह्रीं श्रीं नमः पद्मायै स्वाहा पातु नितम्बकम्। ॐ श्रीं महालक्ष्म्यै स्वाहा सर्वाङ्गं पातु मे सदा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै स्वाहा मां पातु सर्वतः। इति ते कथितं वत्सा सर्वसम्पत्करं परं सर्वैश्वर्यप्रदं नाम कवचं परमाद्भुतम्। गुरुमभ्यर्च्य विधिवत् कवचं धारयेत्तु यः कण्ठे वा दक्षिणे बाहीश सर्वं विजयी भवेत्। महालक्ष्मीर्गृहं तस्य न जायाति कदाचन तस्य च्छायैव सततं च जन्मनि जन्मनि। इदं कवच मज्ञात्वा भजे लक्ष्मीं समन्दधि शतलक्षप्रजापेऽपि न मन्त्रं सिद्धिदायक। ध्यानम् श्वेतचम्पकवर्णाभां शतचन्द्रसमप्रभां वह्निशुद्धां सुखाधानां रत्नभूषणभूषिताम्। ईषद्दास्य प्रसन्नास्यां भक्तानुग्रहकारिकाम् सहस्रदलपद्मास्थां स्वस्थां च सुमनोहरम्। शान्तां च श्रीहरेकान्तां तां भजे जगतां प्रसून्। मनुः ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमो महालक्ष्मी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमो महालक्ष्मी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमो महालक्ष्मी स्वाहा। मस्तकं पातु मे पद्मा कण्ठं पातु हरिप्रिया नासिकां पातु मे लक्ष्मी कमला पातु लोचने। केशान् केशवकान्ता च कपालं कमलालया
जगत्प्रशूर्गण्डयुग्मं स्कन्धं सम्पत्प्रदा सदा। ॐ श्रीं कमलवासिन्यै स्वाहा पृष्ठं सदावतु। ॐ ह्रीं श्रीं पद्मालयायै स्वाहा वक्षः सदावतु। पातु श्रीर्मम कङ्कालं बाहुयुग्मं च ते नमः। ॐ ह्रीं श्रीं लक्ष्म्यै नमः। पादौ पादु मे सन्ततं चिरम्। ॐ ह्रीं श्रीं नमः पद्मायै स्वाहा पातु नितम्बकम्। ॐ श्रीं महालक्ष्म्यै स्वाहा सर्वाङ्गं पातु मे सदा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै स्वाहा मां पातु सर्वतः। इति ते कथितं वत्सा सर्वसम्पत्करं परं सर्वैश्वर्यप्रदं नाम कवचं परमाद्भुतम्। गुरुमभ्यर्च्य विधिवत् कवचं धारयेत्तु यः कण्ठे वा दक्षिणे बाहीश सर्वं विजयी भवेत्। महालक्ष्मीर्गृहं तस्य न जायाति कदाचन तस्य ध्यायेव सततं च जन्मनि जन्मनि। इदं कवचमज्ञात्वा भजे लक्ष्मीं समन्दधि शतलक्षप्रजापेऽपि न मन्त्रं सिद्धिदायक। ध्यानम् श्वेतचम्पकवर्णाभां शतचन्द्रसमप्रभां वह्निशुद्धां सुखाधानां रत्नभूषणभूषिताम्। ईषद्दास्य प्रसन्नास्यां भक्तानुग्रहकारिकाम् सहस्रदलपद्मास्थां स्वस्थां च सुमनोहरम्। शान्तां च श्रीहरेकान्तां तां भजे जगतां प्रसून्। मनुः ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमो महालक्ष्मी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमो महालक्ष्मी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमो महालक्ष्मी स्वाहा।